मोर बड़े मन ला मोर प्रणाम, मोर बरोबर के मन ला मोर राम राम, मोर छोटे मन ला मोर बहुत अकन मया। संगवारी हो, हमर मिंझरा कलाकार यूट्यूब चैनल म बहुत सारा कमेंट आत रहिस हे कि आराधना स्टूडियो में एक सॉन्ग के कितना लगथे, का लगथे, कति जगह हे, कैसे हे। तो आज ये पूरा वीडियो में बने रहिहू, आज आप मन ला दिखाबो। तो देख सकते हो मोर पीछे में बोर्ड हे, मैं वीडियो पलट के दिखात हूँ आप मन ला। हमने मोगे दामाखेड़ा सरगांव बिलासपुर। जी हाँ, ये बिलासपुर रोड हे, एती बिलासपुर जाथे अउ एती रायपुर जाथे पीछे। ठीक, ये सिमगा से 10 किलोमीटर में दामाखेड़ा करके हे, यहाँ स्टूडियो। तो आओ आप मन ला आज स्टूडियो ला पूरा दिखाथन, वहाँ का रेट हे, कैसे रेट हे, सब बताबो गाना के, वीडियो में बने रही। ये संगवारी हो, हमन आगे निकल गए। ये देख सकते हो, बोर्ड में लिखा है श्री सतगुरु कबीर आश्रम दामाखेड़ा, 500 मीटर, मात्र 500 मीटर की दूरी पर। ये देख सकते हो, ये सिमगा से पड़थे लगभग 10 किलोमीटर, और यहाँ से ये हा लगभग रायपुर और बिलासपुर मेन रोड में सेंटर में हवे। तो ये देख सकते हो। ये ऊपर ना जाके संगवारी हो, अपन ला नीचे से आना है। ये देख सकते हो, ये दामाखेड़ा। ये यहाँ से सीधा जब तक चौक नहीं पड़ही वो तब तक अपन ला आगे जाना है। और ये देख सकते हो संगवारी हो, ये पास है चौक दामाखेड़ा के साहू होटल स्वीट्स। ये यहाँ से, ये देख सकते हो, यहाँ से लेफ्ट मुड़ना है आप। ये देख सकते हो, ये है दामाखेड़ा मार्केट। तो संगवारी हो, यहाँ से जाओ, आगे गेट दिखत हे, गेट के पहली ही देख सकते हो कि लेफ्ट हैंड में ये हवे हेमंत पान पैलेस। जी हाँ, देवभूत हाउस, ये यहाँ पास मुड़ना है आप। ये देख सकते हो संगवारी हो, आराधना स्टूडियो। चलाओ आप मन ला लेके चलते हैं। ये देख सकते हो आराधना स्टूडियो, फोटोकॉपी, कलर प्रिंटर। ये हरे ऑफिस, स्टूडियो ओती अंदर में हे, आप ला दिखाते हैं। ये स्टूडियो हे, आप मन ला अगर गाना रिकॉर्डिंग करवाना है तो कब का कैसे डेट लेना है तो ये देख सकते हो ऑफिस हे। ये देख सकते हो संगवारी हो, जितना भी आप मन ला बताए गीत के, हिट हिट गीत के पूरा यहाँ पूरा लिस्ट है। और बहुत सारा गीत है, ये मेरे कुछ ही गीत के फोटो हवे। ये देख सकते हो, कितना सारा पढ़ के बताऊँ, आप मन खुदे देख सकते हो। ये देख सकते हो, तो ये हो गया ऑफिस। आप मन ला अगर गाना रिकॉर्डिंग करवाना है तो यहाँ आके संपर्क कर सकते हो। यहाँ का प्राइस है, कैसे का रेट है, कब तक हो जाही, का डेट वेट, सब यहाँ आप मन ला मिल सकते। देख सकते हो, ये संगवारी हो देख सकते हो, जैसे किशन सेन जी के हेवे नई जीना रे, बहुत सारा वो गीत हेवे, बहुत सारा गीत यही से होए रिकॉर्डिंग किशन जी के भी। ये देख सकते हो दानी वर्मा जी के तोर पाँव के बिछिया ला रानी बेच देव जा, मया मया लागे, बहुत सारा गीत है संगवारी हो। एक ठो देख सकते हो, एकर ले अउ बहुत सारा गीत है किशन भैया के, बहुत हिट हिट गीत है। शुरू शुरू में जे नहीं से बहुत सारा गीत यहीं से रिकॉर्डिंग होए है। बहुत सारा गीत के पोस्टर नहीं है, एमा का है कलाकार के हिसाब से डाले, जैसे नया नया कलाकार, जैसे कि बेवफा के गम भुलाना है, तो हर कलाकार के एक दो पोस्टर यहाँ मौजूद हवे, ओकर सेती है। नहीं तो फिर किशन भाई के बहुत सारा गीत मन इतना सारा हिट है, जैसे ये तिरछी नजर, ये देख सकते हो, तिरछी नजर के भी है, तोर सही दगाबाज टूरी, अब कितना सारा दिखाओ संगवारी हो, कौन रंगाही तोला, बहुत सारा गीत है भाई, किशन भैया के भी है भाई यहाँ, ये देख सकते हो, बहुत प्रकार से पोस्टर लगे हुए। तो ये हरे स्टूडियो, देख सकते हो रिसेप्शन, यहाँ से आप मन गाना कब रिकॉर्डिंग का है, कैसे करा सकते हो। ये ऑफिस है। अब आओ आप मन ला स्टूडियो की तरफ लेके चलता हूँ मैं। ये देख सकते हो संगवारी हो आराधना स्टूडियो, ये गौ माता मस्त दूध पियात हे। देख सकते हो ये हरे स्टूडियो। ये देखते हो बहुत ही सुंदर प्रिंट होए हेवय ये दरवाजा। ये बाथरूम वाथरूम के भी सुविधा है संगवारी हो, सर्व सुविधा युक्त हवय। मैं बाथरूम भी ला दिखा देता हूँ, ऐसे मत समझो कि बाथरूम वाथरूम दिखाते, काबर फैसिलिटी जरूरी है। और कस्टमर ला कोई परेशानी मत होए, कोई भी कलाकार ला परेशानी मत होए, एकर लिए सब चीज बनाए गए है। ये देख सकते हो, ये हरे, आओ अंदर जाके दिखाते हैं। ये देख सकते हो संगवारी, ये स्टूडियो में कुछ कुछ काम होते रहते हैं। ये साइड में संगवारी हो डबल दूसरा स्टूडियो बनाते, अभी यहाँ काम कंटिन्यू है, लाइट वाइट भी नहीं लगे। फिर आगे चलथन, ये देख सकते हो, ये स्टूडियो एंट्री देख सकते हो, वर्क होत हे। ये देख सकते हो संगवारी हो, ये हरे आराधना स्टूडियो। ये देखथन, ये सब चीज पोस्टर वोस्टर लगे। त वीडियो कैसे लगी संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। और जी हाँ संगवारी हो, यहाँ कॉल करके आप मन पूछ सकते हो कि कितना रेट है, का है। ये नंबर ला मैं डिस्क्रिप्शन में डाल दूँ। संगवारी, बहुत ही सुंदर अच्छा रिकॉर्डिंग यहाँ होथे, एक बार आके सुन सकते हो। यूट्यूब में बहुत सारा गाना है, आराधना स्टूडियो के चैनल भी है, तो वहाँ विजिट करके आप मन देख सकते हो। आज के लिए इतना ही। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।